जो कीट हरे वो कोसा कीट, मलबरी सिल्क वर्म। हाय बोलो, हाय बोलो, हाय बोलो सब, हाय। हाय बोलो, चलो। हाय बोलो सब, हाय बोलो। कहाँ से आओ जी तुमन? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त आप मन के स्वागत हे मोर नवा व्लॉग म। त सबले पहिली आप जम्मो झन ला जेठौनी अउ एकादशी के आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई संगवारी हो। त अभी हमन आहन पंडित रविशंकर शुक्ल विश्वविद्यालय रायपुर म, वो माइग्रेशन सर्टिफिकेट निकलवाए बर आए हन। ओदे टेमन भाउसन। जय जोहार संगवारी हो। त एकरे बर आहन, एका हे बीएड करत हे, तभी एकर मतलब माइग्रेशन अभी नहीं निकाले रहिस हे। त ये टेमन भाऊ ह मतलब इही यूनिवर्सिटी से करत रहिस हे, जो कॉलेज हे, वो कंप्लीट होए के बाद यूनिवर्सिटी हे ना, मतलब चेंज हो गए, बीएड करत हे त मतलब हेमचंद विश्वविद्यालय हो गए, भिलाई में करत हे। त ओकर लिए क्या है, माइग्रेशन के ज़रूरत हे, त अभी निकलवाए बर आहन। त अगर आपो मन ला अगर माइग्रेशन निकलवाना है, त सबले पहली मतलब ना, आप मन ला ऑनलाइन कराए लगही। ओकर बाद जो डॉक्यूमेंट जैसे सर्टिफिकेट, ओकर पूरा ओरिजिनल डॉक्यूमेंट ला आप मन ला धर के, ओकर साथ में जो आवेदन आथे ओला धर के ना इहाँ आए लगही, इहाँ जमा करे लगही। ओकर बाद वो का देथे, वो प्रूफ देथे। त ओला लगभग भी 4 से 5 बजे के बीच ओमन ह ना माइग्रेशन ला बांट देथे मतलब। ये अभी आ हन थके मांदे। एकर पहली में हमन ला पोट गांव बिहनिया 8 बजे ले हमन तैयार होके निकले रहेन पोट गांव ले बीकर नहा खोरे। अभी करीबन 12 बजे हमन पहुँचे हन घर कौही गांव म। नहा खोर के, हाँ, सीधा इंचे निकले हन हमन आए बर, त करीबन एदे 2:30 बजे पहुँचे हन हमन ह। बने 5 बजे एक असन टाइम दे हे दे बर, माइग्रेशन ला 5 बजे देहू बोले से। अभी एदे अभी गार्डन म बैठे हन हमन ह, एदे देख सकत हे एदे आप मन ह बड़े बड़े बिल्डिंग वहाँ दे। अभी परीक्षा विभाग के साइड में ही हावन हमन ह। बने रहो संगवारी हो व्लॉग में। संगवारी हो, तभी हमन आहन ये राज्योत्सव के जो कार्यक्रम हो दो साइड, तभी ये प्रदर्शन एरिया में आहन। ये हमन ह देखत हन, घूमत हन मस्त, टेमन घलो ये घूमत, लाइट एकदम। तभी ये दे आप मन देखो, ये दे ये साइड जो नया नया अभी जो छह ठन नवीन जिला बने हे, ओकर पूरा ये दे वीडियो मतलब पूरा निर्धारित करे रेखा चित्र बना हे, तेकर आप मन देख सकत हो। मनेंद्रगढ़, चिरमिरी, भरतपुर, गौरेला पेंड्रा मरवाही, सक्ती, सारंगढ़, बिलाईगढ़ और खैरागढ़, छुईखदान, जो नया जिला कटे हे ओकर पूरा चित्र हे दे, आप मन देख सकत हो। टोटल अभी छत्तीसगढ़ में 33 जिला हे, आप मन देख सकत हो। ओकर पूरा नया जिला के जो कट वो प्रदर्शित करे हे एरिया, मतलब चिप्स हे, एला ऑथोराइज करे हे, जो कटिंग हरे ओला आप मन देख सकत हो पूरा। तो ये दे एरिया में आप मन फुल, मैं तो पहली बार आ हूँ यहाँ राज्योत्सव देखे ला। छपाक आर्ट्स फाउंडेशन एरिया में देखत हो। प्रमोद साहू ना? रंगोली। रंगोली जबरदस्त तबाही रंगोली बना है, आप मन देख सकत हो ये दे। रंगोली ला मस्त जबरदस्त बनाए हे, जो बनाने वाला हरे वो प्रमोद भैया हरे, बहुत ही फेमस, अंतर्राष्ट्रीय लेवल तक वो चल गए हे, चले गए विदेश विदेश में, अपन नाम पहचान है पूरा प्रमोद भैया के। देख सकत हो ये दे, ये साइड भैया मन की स्केच बनात हे। ये साइड देखा तो आप मन एक क्रेडा के पूरा प्रोजेक्ट हरे, क्रेडा के पूरा प्रोजेक्ट हरे। जितना छत्तीसगढ़ में जो भी प्रोजेक्ट है सब, मतलब जगह जगह सोलर पैनल जो लगत ना, वो क्रेडा के लगत है। तो प्रोजेक्ट लगे है साइड खुला में मस्त। ये बिजली सोलर से, जितना क्रेडा के जो उपकरण है, जितना सब सोलर से ही आथे। राजीव गांधी न्याय योजना के तहत माटी के कला, मिट्टी से कई प्रकार के, आने आने प्रकार के मस्त डिजाइन, एकदम दिया मिया हर चीज बनाए बनाए गए हे। माटी के कला प्रदर्शित करे गए यहाँ ये जगह में। ये साइड भी मस्त बैग वैग, बस्तर एरिया के पूरा पहचान देख सकत हो। पूरा माटी के कला, मिट्टी से निर्माण करत हे मस्त, छोटे से डिजाइन करसा टाइप के, वो एकदम चुप ले रखत हे। पूरा इंचे बनावत हे ये मन ना। ये साइड पूरा हस्तशिल्प कला से, मतलब हाथ से जो, बांस से जो बनाए जाथे, ओकर कला ये साइड प्रदर्शित करे गे पूरा। आप मन देख सकत संगवारी, मस्त ये बैठे के टेबल वगैरह बनाए गे हे पूरा। लइका मन घलो मस्त ये दे देखे बर आए राज्योत्सव, आप मन देख सकत। विशेष कर हाय बोलो, हाय बोलो, हाय बोलो सब, हाय। हाय बोलो, चलो। हाय बोलो सब, हाय बोलो। कहाँ से हो जी तुमन? कहाँ से? विवेकानंद विद्यापीठ रायपुर। अच्छा, विवेकानंद विद्यापीठ रायपुर से आए, कोटा से मन हा। देख सकत हो, पूरा एती प्रदर्शित करे, पूरा हाथ के जो कला है, साड़ी वगैरह, मस्त डिजाइन मन देख सकत हो। फ्रॉक है मस्त, जो बाल गणेश और छोटे छोटे पुतली मन में लगाए जाथे, वो भी है मस्त। फ्रॉक वगैरह बाल गणेश में जो पहिराए जाथे, मस्त छोटे छोटे कपड़ा। अभी हमन हस्तशिल्प कला साइड हन, एती ये दे आप मन देख सकत हो, पूरा हस्तशिल्प का माटी के कला दिखाया जात हे, आप मन देख सकत हो। ये दे मस्त मस्त बढ़िया बढ़िया है संगवारी हो। ये साइड रेशम प्रभाग, मतलब ओकर विभाग, कोसा के प्रदर्शन करे गे हे मस्त। देखा तो कोसा से मतलब जो धागा वागा बनाए जाथे, धागा, सिल्क, टसर, यार्न, ये सब ला हमन पढ़े हन छत्तीसगढ़ में, मतलब छत्तीसगढ़ के जो रहे पीएससी के, और ओकर जो ये दे, ओकर उत्पादन करे जाथे, ओकर जो कीट हरे ओहा कोसा कीट, मलबरी सिल्क वर्म, देख सकत हो, ओकर कीट हरे है। एकरे उत्पादन करे जाथे बस्तर एरिया में मस्त कोसा। खासकर ये कौहा पेड़ में ज़्यादा करे जाथे ओकर अत्यधिक उत्पादन। तो दीदी मन देखो कैसे करत कोसा के पूरा निर्माण करत हे। देखो, आहू त आनी बानी के मस्त मतलब दिखा दे रहे हस्तशिल्प कला, माटी कला। ये पूरा शिल्प ग्राम के एरिया हरे, देख सकत हो पूरा ओकर मतलब मेन दरवाजा हरे हा। पूरा हाथ से जितना अभी देखान आप मन ला, हाथ से रिलेटेड ही देखान। मन जात हन ये दे जो छत्तीसगढ़ महतारी के जो मूर्ति यहाँ स्थापित करे गे हे, ओला देखे बर। आप मन देख सकत हो, ये दे मस्त लइका मन, स्कूल के लइका मन मस्त देखे बर आया है, कतारबद्ध मस्त लाइन के बाद। सब ये दे टेमन घलो मस्त देख सकत हो, छत्तीसगढ़ महतारी के मस्त फोटो। बोलो जोहार छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ महतारी। रात में मस्त जबरदस्त दिखथे संगवारी हो, लाइट के डेकोरेशन भी अच्छा करे गे हे मस्त। संगवारी हो, अभी हमन एती पूरा नहीं घूमे हन, अभी इसने हस्तशिल्प कला ग्राम बस में घूमे हन। अब एदे हमन का है, टाइम घलो हो गया, अभी 4:30 हो गए, एदे 4:30 कथूँगा, 3:30 हो गए अभी। एदे माइग्रेशन के मिले के घलो बेरा हो गए, तभी जाबो हमन घर से यूनिवर्सिटी जाबो। तो निकलथन संगवारी हो, काबर बेरा हो गए, अगर निकल जी समय आता तो गए, माइग्रेशन नहीं मिल पाही। और एला मंडे के सोमवार या कल जमा करना है टेमन ला। तब अभी जात हन, घूमबो अउ आबो। अभी जो ये राज्य उत्सव के जो समय है, वो 6 तारीख तक बढ़े, मतलब 2 दिन अउ बढ़ गए है। आप सबो झन आ सकत हो, मस्त देख सकत हो संगवारी हो। संगवारी हो, तभी राज्य उत्सव के जो प्रदर्शन एरिया है, ओला देख के अभी फिर यूनिवर्सिटी आ गए हमन ह। देख सकत हो, ये जात हन हमन ह। तभी माइग्रेशन मिले के बेरा हो गए दे भी, लगभग 4 बजे स्टार्टिंग हो जाथे मिले के। फिर जाबो, ओकर बाद अटारी जाना है। हमन जो सामान ऑर्डर करे हन, गटका चक्कर अखाड़ा के जो सामान हरे, ओला लाए जाना है। तब बने रहो व्लॉग में संगवारी हो। संगवारी हो, टेमन के माइग्रेशन मिल के तब अब हमन अटारी जाबो, तब अटारी निकलथन। बने रहो व्लॉग में संगवारी हो। त अभी ये तो कुछ ही देर पहले हमन दीदी घर पहुँचे हैं। ये तो मस्त है, ये जेठौनी के मड़वा गड़ गे हे, तुलसी महतारी हो। ये तो अभी वो घर जात हन, ये एक ठो घर ये हरे, वो साइड वो घर है, ते घर जात हन, उहाँ रखा है हमर सामान, हम भांचा करा जात हन। संगवारी हो, यहुंचो मड़वा गड़ गे, यहू घर में देखत हे दे, यहाँ तीन ठन मतलब गड़ गे हे दे तुलसी मैया के दे फोटो। ये दे हमर भांटो ये दे आत हे, पंचू निषाद। व्लॉग में आवे भैया। भांचा ये दे, तीन ठन मंगाया। सामान ये दे हमर सामान। अनबॉक्सिंग ला तो भांचा कर दे पहली ले। कितना आथे भैया? 5, 6, 7 किलो के आसपास तो होही। ये पूरा अनबॉक्सिंग कर दे भांचा, तो अगर वीडियो दिखाऊँ मैं, हाँ, डालूँ क्लिप ला। पर कुछ काम नहीं है। भाई, कोई कागज होई कि कुछ जरूरत? ये हरे अपन गटका चक्र। वो वीडियो में एकदम नानचुन दिखत हे, सब समझ। हाय हाय। ये हरे अपन गटका चक्र, तीन पीस मंगा हन, मस्त। 4500 के सामान हरे ये। एक नग हरे, अउ एकर अंदर में वो हे तीन नग। छत में एक घाव ले, चल, छत में आप मन ला घुमा के देखाथन एला। तीनों चेक करे लगे एक घाव। चल, अरे देखत हे, मस्त टेमन चला रहिस हे दे। पहली घाव चलावत हे यार। गटका चक्र हर कोई चला सकथे, आसानी हे चलाना एला, एकदम इजी हे। तो चेक कर, ठीक रहेगा हुआ। अरे मुड़ी लागी ठांग दाई, वो नहीं भोसड़ी को करे आगू आगू में। ये करना, बोला थोड़ा ज्यादा पड़। अभी ना बना। वो है ना, ओला धरे रहे, इतना वजन नहीं थे। ये ज्यादा वजन हो जाता। वजन हल्का। पहले ये जो है, ये प्लास्टिक के हरे, ये हरे, लकड़ी के हरे, गोटा है। ये जो हरे ना, लकड़ी के डाले हुआ, जो पिछले साल मंगा रहे हैं संगवारी हो, ओला, मतलब, वो में ना, ये गोटा प्लास्टिक के रहिसे, ये लकड़ी के डला है, मस्त बढ़िया है, पैसा वसूल हो गए हमारे मन के। अब देखो, अगले साल, अगले सीजन में देखो, हमन के पूरा झांकी निकल। वो मंगा नहीं दूसर वाला, वो है खरे। प्लास्टिक के डला हम गोटा। लकड़ी के ना भरा है, वो वाले घर वाले में तो कोई नहीं लकड़ी डला है, भरा है। बढ़िया है, बंद कर दे यार। ये है मस्त। एला लगभग हमर मन के ऑर्डर रहिस हे, 22 अक्टूबर के दे रहेन ऑर्डर, मातर के पहली मतलब मंगाबो कहिके। काहे मातर सीजन में अच्छा चलथे। हमर मन के वही तीन चार जगह, पाँच छः जगह ऑर्डर रहिस हे, ऑर्डर में भी गे रहे हन। तो मातर के पहली छुट्टी वगैरह के सेती मतलब डीटीसी में मंगा रहे हन। महाकाल आर्ट्स में मतलब एला एकर निर्माता हरे ह, वो बनाथे उही ह, निर्माण करने वाला, ओकरे जरिए से आए रहिस हे। तो नहीं आ पाइस हे छुट्टी के कारण, तब ये दे परसों परन दिन आइस हे, पार्सल में आइस हे, बढ़िया है। देखा तो संगवारी, हमर भांची लिपस्टिक लगात हुई दे। योगी नाम है, योगिता नाम है एकर। भारी सेखनहीन है, हुई दे, ओकर मुंह देखो कैसे दिखत हुई दे। ए बेचारी सूत के उठे रोवत हे हुई दे। हमर दीदी हरे, झामिन दीदी संगवारी होए। और टेसनिन। ए दे, एक झन लंगूर बैठे हुई दे संगवारी हो। ए दे, स्कूल जाना नहीं, दिन भर एती ओती घूमना। देवार पारा लेगे लगेला। संगवारी हो, त अभी हमन जात हन घर, निकल गेन दीदी घर ले। 5:30 बोला तो 5:30 बजे संगवारी हो अभी। अभी जल्दी जाबो, काबर आज के मौसम हरे, नहीं तो स्वेटर वेटर कुछु धर के नहीं आन हमन हा, नहीं तो ठुरठुरू के मारे मर जाबो। अभी आई कौन आते? हाँ। लगा चला, टेंशन मत लो भगवान। अभी निकले हैं, ये गाड़ी वाला चंदन वाला रोड में हवन हमन ह। जात हन हमन घर। बने रहो संगवारी हो ब्लॉग में। एमन की मांग हावे कि पाटन बस स्टेशन में रुकना है और अंडा रोल खाना है कहा थे। फेमस अंडा रोल, रोशन एग रोल वाले भाई का जाना है। तो पाटन ब्लॉक में सब मतलब देखे जाए तो ना, हमर मन के हिसाब से देखे जाए तो ओकरे एग रोल अच्छा लगथे पाटन ब्लॉक के बस स्टेशन में, मस्त बनाथे वो। अब बने रहो ब्लॉग में संगवारी हो। बाय बाय।